क्रॉस बैक गड्डी आ ते ਇਹਦਾ इंजन टाइमिंग हुणे आ क्रैंक दे मार्क क्रैंक दा मार्क देखो वो दोने पासे किस तरह बनिया हुआ ते विचालरला थां साइना दा जिथे टक बने हुए वो जमा सीधा रखना मूरी की सेहत ते इतने फ्रंट का टाइमिंग आ जमा सीधियां इधर भी एक किवें सीधियां होनियां चाहिदियां ते असीं हुण आ सीधा रख लिया निशान आ देखो आ निशान हो गया तो आ उपर सीधा सामने रख लिया तो आ एक आ निशान आ गया इधर भी तो इदा असीं इहदी टाइमिंग चैन बदल रहे हैं क्रॉस बैक गड्डी आ